श्री सद्गुरु महाराज की जय शांत सदगुरु महर्षि में ही परमहंस जी महाराज का भजन व्याख्या सहित व्याख्याकार महर्षि समसेवी परमहंस जी महाराज गुरु के शरण गो धन धन गुरु क गुरुके शरणग धन धन गुरुकु सुख मनसुरत शिसरतिलहेरौ रे किया शंतो हो सुख मन समाई तिशर तिल रहुरे की बिंदो चमकिया पंचरंग उगियावे, बिन्दो चमकियावे, पंचरंग उगियावे, बिजले छटक यतिति, किया हो शंतो हो विजले छट कयतिति शहस्र दल पैठ हुरे की। दीपक वरत ज्योत होत रेत दि पकरत ज्योत जगमागता होत चादनी पूरन चन्दल लखत जी वैरे की किया हो सन्तो चांदनी पूर चन्दल चांद जी जूरा सूरत त्रिकोटि चढ़े सूर्य ब्रह्म देखिय रे सूरत त्रिकोटि चढ़ सूर्य ब्रह्म देखिय रे बड़िया जव ब्रह्म लो तजि दशमारि ओरे की किया सन्तो हो हो। बडि अ ज ब्रह्म लोक तजिय दशमा रे की शाब्द धीय श्रोत तजतयान् रेतनृत शाब्द धसिय श्रुत तजतयान् रेतनृत्य मिटत शकल दुखद्वान् मिलिए सत ना रे की किया संतो हो हो, मिटत शकल दुखद्वन् मिलिए सतना म्यो रे रे भेदय भेदशल परम शरलयार भेदयशलार परमा शरलयार बाबादे शाह प्र सन्तो मवदेवि साह प्रकाशिय जीव उबारत रे की युगल कर जोरि नवत शर गोरि नवत शर धन गुरु परम दया कहल भलभे द्यूरि की किया हो, शंतो हो। धन गुरु परम दया भल भलभे दियो की गुरु के गहु धन ध न सुख सुखमन सूरत शाये तिसर तिलहे रहुरे की महावार्थ हे साधु पुरुषो गुरु की शरण ग्रहण करो उनका गुणगान करो और सुषुमना आज्ञा चक्र में सूरत को प्रवेश कराकर तीसरा तिल ज्योतिर्मय बिंदु को खोजो वहाँ बिंदु की चमक दिखेगी और पांच स्थूल तत्वों के पांच प्रकाश प्रकट होंगे बिजली की अत्यंत तेज छटा देखते हुए सहस्त्र दल कमल में प्रवेश कर जाओ वहाँ दीपक की ज्योति जलती है और तारेगन जगमग करते हैं पूर्ण चंद्रमा और उसकी चांदनी को देखकर तुम्हारा हृदय तृप्त हो जाएगा इसके बाद सूरज त्रिकुटी में चढ़ती है और वहाँ सूर्य ब्रह्म की शोभा को देखकर रुक जाती है हे साधु पुरुषो ब्रह्म लोक त्रिकुटी का सौंदर्य बड़ा अद्भुत है जिसकी अनुभूति दशम द्वार को छोड़कर आगे बढ़ने से होती है शब्द मंडल में प्रवेश करने के बाद सूरत माइक लीलाओं रंग रूपों को छोड़ देती है और सत नाम सार शब्द से मिलने पर साधक के सभी दुख द्वंद समाप्त हो जाते हैं महर्षि में परमहंस जी महाराज कहते हैं कि बाबा देवी साहब भक्ति की सच्ची शार और अत्यंत सरल युक्ति का प्रचार कर जीवों का उद्धार कर रहे हैं मैं दोनों हाथों को जोड़कर सिर नवाता झुकाता हूँ हमारे परम दयालु गुरुदेव धन्य है जिन्होंने कल्याणकारी भक्ति की युक्ति बतलाई श्री सदगुरु महाराज की जय